भाई लोग हमरा ऐसा लागता कि मोटरोला अगर ऐसे ही अच्छा खासा काम करो तो मोटरोला रेडमी या तो फिर रियलमी ओप्पो वीवो सबके पीछे करके इंडिया के नंबर 1 ब्रांड बन सकता अगर अच्छा खासा काम करो। काहे से कुछ हम मोटरोला के फ़ोन देखनी बहुत ही अच्छा स्पेसिफिकेशन के साथ अच्छा अच्छा फ़ोन लॉन्च के लिए बा, जौना के फीचर हमरा बेहद ही अच्छा लागल। कम दाम यार अच्छा खासा फ़ोन लॉन्च के लिए बा, लेकिन इमें दिक्कत ई बा कि एक ही फ़ोन के मतलब 10 नाम से लॉन्च के लिए बा, मतलब सेमी फ़ोन के सेमी प्राइस पे। यार कंफ्यूजन इतना ज़्यादा बा कि कौन लिया जाए कौन ना लिया जाए, ई बात हमनी के दिमाग में मचत ही रहेला। लेकिन चलो ई सब के हमनी के कोनो अलग ही वीडियो में जानल जाई। आज हम बात करे वाला बानी मोटरोला के तरफ से आए वाला मोटरोला E13 4G फ़ोन के बारे में। वाकई भाई लोग देखो ई फ़ोन के फीचर हमरा बेहद ही अच्छा लागल। लेकिन भाई लोग बात ई बा कि ई कोनो प्रमोशन वाला वीडियो ना हो, यही से हम तालोग के अच्छाई या बुराई दोनों ही बतावे वाला बानी। फ़ोन लेवे के चाही कि ना लेवे के चाही सब कुछ क्लियर कर देले वाला बानी आज के वीडियो में। इससे भाई लोग ई वीडियो के बिना ही स्किप कइले पूरा के पूरा देखिए लोग, तहार लोग के बहुत ही ज़्यादा मजा आई और साथ ही में तो लोग अच्छा खासा समझ भी जेबा लोग ई फ़ोन कैसन बा तारा लोग खातिर। देख लो भाई लोग, सबसे पहले बात करिए एक डिस्प्ले के ही। एमे तालो के 6.5 इंच के एक HD प्लस IPS डिस्प्ले देखे के मिल जाए। यार सही बा यार, ठीक ठाक बा। साथ ही में 60 रिफ्रेश रेट के साथ आवेला ये एगो डिस्प्ले बा। तो तू लोग भी बात समझता रहो कि भाई 120 और चाहे 90 रिफ्रेश रेट दी ना ई दाम पे तो सही बा यार, नॉर्मल बा, डिसेंट बा। लेकिन भाई लोग देखो लोग कमी एगो चीज लागल भाई, मतलब फोन लॉन्च करता है लेकिन वाटर ड्रॉप वाला जो डिजाइन देता है कैमरा के मॉड्यूल बेहद ही घटिया बा यार। मतलब फीलिंग करा ही देला कि कम दाम के फोन बा। तो इमें भी सेमी दिला बा, यदि डॉट नॉच दिला रही तो और भी ज़्यादा मजा जाए। तो यार कोनो ज़्यादा अंतर नहीं पड़ सकत मतलब डिस्प्ले के दाम में यार। मतलब वाटर ड्रॉप दिला के का ही मतलब बनता है यार। फिर भी देख लो भाई डिस्प्ले क्वालिटी ठीक ठाक बा यार, HD प्लस बा, और का चाहिए। देख लो भाई लोग, जब भी हमनी के एगो फोन परचेस करे खोला तो हमनी सबसे ज़्यादा सोचें जाऊँ में गेमिंग करें जा, ऊ करें जा, ई करें जा। भाई गेमिंग वगैरह खातिर फोन ना बनल रहेला ई दाम पे, ई बात तो लोग भी समझता रह लोग। एमे लगल बा यूनिसॉक के T606 वाला प्रोसेसर, जो कि 12 नैनोमीटर पे बेस एक प्रोसेसर बा। हमनी के अक्सर देखनी जा ई दाम पे भाई मीडियाटेक के A35 हो गई, A22 वगैरह हो गई, मतलब ये सब प्रोसेसर देखे के मिलेला। तो मतलब वो भी डिसेंट ही रहेला, ई भी डिसेंट बा। ई भी हैंग करी ऊ भी हैंग करेला, लेग तो करबे करी। भले ही मोटरोला कुछ का अटकी ना चाहे जौन भी कहता मोटरोला, लेकिन ई बेहद ही गलत बात बा भाई, हैंग तो मारी। ई बात तू लोग भी समझ लो भाई लोग। तो 8,000 का फ़ोन लेता रह और वो भी 2023 में, तो तहार लोग का लगता है कि फ़ोन ना अटक के चली, एकदम स्मूथ चली, ऐसा हो ही नहीं रह सकत। मतलब देख लो भाई लोग, नॉर्मल टास्किंग पर कोनो भी दिक्कत नहीं कर सकत ई फ़ोन। हाँ गेमिंग वगैरह करवा तो फिर दिक्कत करे, तो गेमिंग है तो बनल ही नहीं है, ई बात तू लोग भी समझता रह लोग। देख लो भाई लोग, बैटरी बैकअप और चार्जर के बहुत ही ज़्यादा हमनी के मन में कन्फ्यूजन रहा। टेंशन मत ला लोग भाई लोग, ई भी कन्फ्यूजन दूर कर देता नहीं। इनमें तह लोग के 5000 mAh के बैटरी लागल बा, जौन कि 10 वाट के फास्ट चार्जर के साथ आवेला बा। अब तू लोग भाई 10 वाट के फास्ट चार्जर का मतलब बनता है यार, मतलब कोनो भी नहीं बनल। देख लो भाई लोग 10 वाट के चार्जर इनमें दिले बा, जौन कि तालो के फोन के चार्ज करे में 2 घंटा से ऊपर टाइम लगा दिया। 18 वाट के दिए तो और भी ज़्यादा मजा आए, लेकिन 10 वाट के ही दिले बा। 5000 mAh की बैटरी बा, जौन कि दिन भर के तो बैटरी बैकअप दे ही दे। काहे से तो लोग कुछ करबे नहीं लोग कर सकती फ़ोन में। हाँ कॉलिंग वगैरह कर लो, यूट्यूब पर वीडियो वगैरह देखो लोग, तब वो अच्छा खासा बैटरी बैकअप दे दी। हाँ चार्जिंग स्पीड बहुत ही ज़्यादा स्लो रही भाई, मज़ा नहीं। 18 वाट के दी तो तनी मजा दे, फिर भी यार ठीक ठाक भाई। ई प्राइस पर हमनी के कोची और ही मिली भाई, ये ना मिली तो सही भाई यार। देख लो भाई लोग, एगो फोन लेना के बाद से हमनी के दिमाग में एगो कन्फ्यूजन रहा, कैमरा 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 कैमरा, ई भी कन्फ्यूजन दूर कर देता नहीं। देख लो भाई लोग, एकरा बैक में तार लोग के 13 MP के एगो कैमरा देखे के मिली सिंगल, जौन कि देखते हुए हमारा इतना ज़्यादा दिल से खुशी मिलल का ना कहे भाई। हो 2 MP के माइक्रो कैमरा और 1.5 अपर्चर अल्ट्रा वाइड 2-3 MP के, उके का ही जरूरत बा, कोनो भी जरूरत नहीं के। बिल्कुल ही अच्छा मोटरोला काम कर ले, बस फ्लैगशिप फोन में भी यह काम करी तो मजा ही आ जाए। तो देख लो भाई लोग, बेहद ही हमरा अच्छा लगल भाई। सिंगल कैमरा दिला बा 13 MP के, भले ही कैमरा क्वालिटी बिल्कुल ही ज़रा घटिया बा, एकदम ही घटिया बा, तो ई दाम पे घटिया ही मिली। फ्रंट में तालो के 5 MP के कैमरा देखे के मिली। तो देख लो भाई लोग, कैमरा क्वालिटी मतलब तू ई बात समझते वाला लोग भाई लोग, कम दाम लगाता लोग तो कैमरा कैसे नहीं, बेहद ही ज़्यादा घटिया क्वालिटी उठा के दिया। वैसे ही मोटरोला के कैमरा बहुत ही ज़्यादा घटिया होला, तो कैमरा खातिर तो बिल्कुल ही नहीं बनल यार, बहुत ही ज़्यादा घटिया। वीडियो कॉलिंग पर तो और ही ज़्यादा भुतला भुतला लोग बोलो। हाँ पहचान जी बोलो अपने आप के भाई लोग, तनी लाइट वगैरह में लेता लो, लो लाइट कंडीशन में तो और भी ज़्यादा घटिया है। तो कैमरा क्वालिटी बेहद ही घटिया है। हाँ ई दाम पे भाई सही बा यार, ठीक ठाक बा। और ही काज होता रहो भाई, ठीक ठाक बा यार। डिजाइन भी काफ़ी अच्छा बनावल बा, कैमरा के मॉड्यूल बैक वाला अच्छा बनावल बा, फ्रंट वाला तो वाटर ड्रॉप बनावल बा तो घटिया भाई। तो कैमरा के मॉड्यूल अच्छा लगल भाई, एगो में फ्लैश लाइट दे दिल बा, एगो में कैमरा दे दिल बा, तो बहुत ही अच्छा लगता लुक के मामले में बैक से। देख लो भाई लोग, ई तालो के आउट ऑफ बॉक्स एंड्रॉइड 13 पर मिल जाई, जौन की गो एडिशन बा।
तो ठीक ठाक बा यार। गो एडिशन देले बा तो अच्छा बा और एंड्रॉइड 13 देले बा लेटेस्ट बा, बेहद ही हमरा अच्छा लागल। गो एडिशन से दोस्त लोग देखल जौन भी हमनी एप्लीकेशन बा व्हाट्सएप फोन में हमनी देखे जाए 100 से 150 MB का जौन एप्लीकेशन बा तो थोड़ा ओकर साइज के ही कम कर दी, बस ये फायदा बा। लेकिन लेग करी अभी ना समझ लो कि लेग ना करी, लेग तो करबे करी। देखो लो भाई लोग, दुखी के बात ई बा कि एमे तालो का फिंगरप्रिंट कहीं भी देखे के ना मिली, साइड या बैक में कहीं भी देखे के ना मिली। ई हमरा बेहद ही अच्छा ना लगल। जैसे कि पोको C31 वगैरह ही देख लो फिंगरप्रिंट देले बा तो थोड़ा अच्छा लागेला यार, भले ही फीचर एने ओने देले हो लेकिन ठीक ठाक बा यार। मतलब फिंगरप्रिंट देले बा तो और का चाहिए। देखो फिंगरप्रिंट से लोग के तनी उत्साहित बढ़ेला, मन लागेला भाई फिंगरप्रिंट एगो हमारा फोन में देले बा तो सबसे क्लियर बात बा। देखो लो भाई लोग, यदि फिंगरप्रिंट दे भी देता और 7 बार ना खुलो 10 बार में से और 3 बार ही खुलो तो कितना घटिया लगी। तो इसे नहीं देले तो भी अच्छा बा। जैसे हमारा फोन में भाई फिंगरप्रिंट देले बा, कोनो भी फोन में फिंगरप्रिंट ना लगावे नहीं, फेस अनलॉक के इस्तेमाल करे नहीं, तो सबके अलग अलग जरूरत होला। लेकिन फिंगरप्रिंट देले रहे तो और भी ज़्यादा लुक वगैरह में अच्छा लगी, अच्छा मजा भी आई भाई। फिंगरप्रिंट केहू के देखा जाला भाई फिंगरप्रिंट हम फोन में लागल बा, लेकिन एमे फिंगरप्रिंट नहीं खे देले, ई एगो कमी हमरा लागल। देख लो भाई लोग, एमे टाइप सी भी देले बा जौन कि हमरा बेहद ही अच्छा लागल यार। मतलब ई दाम पे टाइप सी देले बा तो और का चाहिए। लुक वगैरह के मामले में भी बेहद ही अच्छा बा। 4G फोन और 5G फोन ना है तो सब कुछ अच्छा बा यार। ई दाम पे हम कोनो ज़्यादा कमी वाला बात ना कहें। लेकिन दोस्तों फाइनली तनी दाम के भी हमनी के देख लीजा। ई तालो के दूगो वेरिएंट में देखे के मिली, 264 और 464। अब देख लो भाई लोग, सबसे पहले खुशी वाला बात का बा 264। अब तो लोग खुश समझ लो भाई लोग, और हमनी के फोन देखे नहीं जाता भाई 216 232 यार का मतलब बनता भाई, तुरंत ले फुल हो जा भाई। 264 डला बा भाई, मतलब अच्छा भाई यार, मजा आ गई भाई। और 464 डला भाई, यदि 264 डला लेता रहो लोग तो बिना ऑफर के 7,000 में 464 8,000 में पड़ी, बिना ऑफर के। मतलब ऑफर के बिना ही बताओ तनी, ऑफर वगैरह के हम ना बताएं कैसे। देख लो भाई लोग, ऑफर वगैरह लगेबल होता है बस कार्ड ना रही, चाहे जौन भी चीज दिले हुई टर्म एंड कंडीशन उ तब अप्लाई देखो कर सकते। बहुत से लोग के वो ऑफर के लाभ उठा सकला, लेकिन बहुत से लोग नहीं उठा सकते, तो ऑफर के बात ही हटा देला। फिर भी दोस्त लोग देखो लोग, ई दाम पे कहे फोन तो ठीक ठाक बा, लेकिन फाइनल बात ई बा कि आखिर ये फोन बनल के करा खातिर बा। देख लो भाई लोग, ई फोन ओकरा खातिर बनल बा जे कि मतलब कीपैड फोन से स्विच करे चाहता है एंड्रॉइड फोन में, चाहे मतलब कि तालो के फैमिली में केहू हो गई जरा फोन के चलावे के बा और ज़्यादा इस्तेमाल नहीं है, यूट्यूब और साथ में कॉलिंग वगैरह करे बा, बस इतने ही इस्तेमाल बा, ना ही गेमिंग करे बा, ना ही ज़्यादा टास्किंग करे बा। ई फोन खाली वही लोग खातिर बनल बा, कैमरा वैमरा से मतलब नहीं है। यदि हमनी से नामनी के बात कर जाए तो ई फोन हमनी खातिर नहीं बनल, बेहद ही घटिया बा। और ई दाम पर घटिया ई फोन मिली, चाहे कोनो भी कंपनी के उठा ले जा। तो मतलब ई बजट में, मतलब ई दाम पे अच्छा फोन बा यार। मतलब मोटरोला आजकल अच्छा काम करता है, इसे तालो के शुरुआत में ही बताइए ठीक ठाक बा यार, परचेस कर सकता लोग अगर तालो के इतना बजट बा। तो ई फोन के कोनो दिक्कत वाला बात नहीं है। देख लो भाई लोग, ई फोन के बारे में तालो के का सुझाव बा कमेंट बॉक्स में कमेंट करके बतेलो, हम तालो कमेंट पढ़ के रिप्लाई देवे के जरूर ही कोशिश करब। देख लो भाई लोग, ई वीडियो को हम नहीं खींचा ज़्यादा लंबा खींचे, यही से ई वीडियो के एजा करत बने समाप्त मिले ताहा लोग से एगो अगला वीडियो में। तब तक खातिर बाय बाय, जय हिंद, जय भारत, जय बिहार।